राम राम जी सारा नै, मेरे चैनल पर थारो स्वागत है। और आज के व्लॉग की शुरुआत चाह के साथ। तो या दूसरी चाह बनाण लागी भाई मैं, दूध काढ़ के जो दूसरी चाह बनाया करां ताज़ा दूध की, वा, क्योंकि पहली चाह तो भाई लगभग नींदां में पी ल्यां हां, उसको बेरो कोन पाटै, दूसरी चाह के बिना तो रंगत आवै कोन। तो मैं बनाऊँ दूसरी चाह। फेर भाई यो सिलबट्टो जमा नयो लेके आया था, जो मेरो पुराणो थो वो मेरी भाण लेगी दिल्ली, वो थोड़ो हल्को थो, बोली गाड़ी में ले जाणे में भी आसानी होगी और आगे भी उड़ै मैं स्लेब पे रखण नै सही हो जा। तो सिलबट्टो मैं इसलिए धोऊँ थी क्योंकि आज ये लेके आया था काचर और ये मिर्च मन्नै बे राखी हैं, के न्यू बोल्या कि भाई आज तो काचरां की चटणी बनाइए। तो मैं मिर्च बे राखी थी, सिरसम सारसम सही रगड़ी इसके ऊपर। आगला जो लेके आया उन बताई थी कि भाई सरसों रगड़ लियो इसके ऊपर सबतै पहली, तो वा रगड़ ली और सोहणी ढाळ इसनै धो दियो। ये मैं लहसुन छोल ल्यूँगी, ये तैयारी कर ल्यूँ हूँ इतणै भी मिर्च की। और ये मिर्च मैं गर्म पाणी में इसलिए भिगो दी थी कि बारिश के मौसम में वे इनमें नमी आ री थी, तो नमी की वजह तै फेर ये सीधी रगड़े कोन जा, तो इननै भिगो दी, वरना सूखी होवैं तो सीधी आसानी तै रगड़ी जा हैं। तो मैं फेर छोल ल्यूँ हूँ लहसुन, और लहसुन बिना मिर्च म्हारै दादी जम्मा भी कोन खावै। दादी है म्हारी राजस्थान की, तो लहसुन तो कदे भी सब्जी में भी टाळ कोन करण दे। सब्जी में भी अगर मैं भी कदे हिरकत कर जाऊँ गेरण की, तो दादी पहली लहसुन तो छोल के पहली स्लेब पर रख्यो पावै है। सब्जी चाहे क्यांए की बनाओ चाहे ना बनाओ, तो लहसुन गेरण की टाळ तो कदे करण ए कोन दे, आप ए छोल दे है बैठी बैठी। सवेरे खातर रात नै छोल के छोड़ देगी और फेर शाम खातर दिन में छोल के छोड़ दे है। तो भाई मन्नै लहसुन छोल्यो और ये काचर भी छोल ल्यां हां पहली, ये तीन चार काचर गेर द्यांगा। ये काचर वैसे इतना खेत आळा बरगा बढ़िया तो कोनी आ भाई, ये धक्के तै तैयार करे जा हैं ये पहली टाइम तै पहली, तो ये हैं थोड़ा टाइट, फेर हैं मीठा। तो इन्नै दो चारां नै छोल ल्यां, आज मिर्चां की चटणी बना ल्यांगा। दादी नै म्हारै साग पात बहुत कम ही पसंद है, तो दादी ज़्यादा मिर्च आपकी रगड़ी राखै है, मतलब बाहर की मोल की जो सब्जी ल्यावां हां नै वा दादी नै कह बहुत कम पसंद भी कम है और फेर जचै भी कोनी दवाई पाणियां की। तो मिर्च रगड़ ए ल्यां हां। हमनै कुमी कोन कहवै भाई कि कुछ भी बनाओ, कुछ भी खाओ, कह मेरै ना जचैगी तो मैं मिर्च रगड़ ल्यूँगी। तो मैं मिर्च रगड़ के ये दादी की काढ़ दी थी थोड़ी सी न्यारी, क्योंकि दादी कै ये काचर जाड़ दांद हैं कोनी, तो ये काचर खाए कोन जा। तो मैं ये मिर्च दादी की अलग ही काढ़ दी थी किमे ये थी भी ज़्यादा। तो फेर मैं ये काचर काट लिया सिलबट्टे पे ही कि इसमें मिक्स कर दूँगी। इस तै मिक्सी में पिसेड़ा भी घर कां कै थोड़ा कम ही पसंद है, तो ये आड़ै सिलबट्टे के ऊपर इन्नै थोड़ा पीस दूँगी और मिर्चां में ये मिक्स हो जांगा। तो ये वैसे मिक्सी आळे नाम तै ये लागै भी टेस्टी हैं साची में, क्यों मिक्सी में सारा कोई एक जी हो जा जम्मा न्यू मिक्स, तो उसमें कोई टेस्ट कोनी आ। फेर टमाटर हैं, काचर हैं, के है, और ये जाड़ां तळा ना आवैं इतना इनको टेस्ट सही आवै कोनी। और इसमें ये खावां तो न्यू बेरो पाटै कि हाँ काचर की चटणी खावां हां। तो सब नै यो ही पसंद है, तो जो सारां कै पसंद हो वा ही चीज़ करनी चाहिए। तो अणनै मैं फेर थोड़ा थोड़ा न्यू कूट के कूण तै और भाई जमा नान्हा कर दिया था। तो या चटणी है सबकै ही पसंद, या चाहे रोज बना ल्यो, म्हारै घर कां कै तो सारां कै सवेरे सवेरे तो चाहे डेली बना द्यो, कोई न्यू कोन कह रोज चटणी क्यों बनाई। तो बाहर की सब्जी आजकल इसी आवै हैं, इतनी टेस्टी बणै भी कोनी। तो भाई मैं ये मिर्चां कै मैं कर दी मिक्स। बाळक थोड़ा सा वो करै हैं, ये काचर की ये कोन खां, लेकिन सीधी चटणी खा लें हैं वे भी। फेर भाई यो आ गयो थो बैरूपियो, तो जिद्दी करै थो कि 1100 दे, 500 दे। आयो आज पहली बार, यो न्यू कह मैं 3 दिन आ लियो, ये न्यू कह हामी तो देख्यो ही आज है। तो ये भाई इसनै 100-200 किमे मान्नै को उतना दे के भेजणो ही पड़ेगो। तो देख्यो वैसे पहली बार है आज हमी, और कहवै यो न्यू है कि मैं तीन चार बार आ लियो। तो ये आ ही जा, पहले तो भाई साल में एक बार आया करदा, इब तो कई बार आ जाए हैं। फेर मैं लगा दियो थो आटो, आटो लगा के मैं पहली रख द्यूँ हूँ भाई कि जो भी न्यू कोई रोटियां की कहवै ना तो जल्दी सी बना दे, लेट कोनी होवै। फेर ये भाई काल बारिश होएड़ी थी, मौसम थो जमा बढ़िया, तो रात नै बारिश हो गया था ये छात पर। तो फेर ये अणकै थोड़ी सी धूप लाग ली, थोड़ी धूप निकल आई, क्योंकि बारिश के मौसम में बाहर सोवां नै तो ये भाई सारे बिस्तरां में न्यू सीलन सी हो जा है, तो इन्नै जल्दी मैं अंदर घाल के कोन गई, थोड़ी धूप लाग गई अणने, ये सही सूख गया, सूखा सूखा हो गया। तो इब अणने सारा ने समेट के और ये भाई खाट भीतर घाल द्यांगा। तो फेर अगर गर्मी ना हुई तो फेर सो जा, ज़्यादा गर्मी हो तो भाई सोणो पड़े, मजबूरी हो जाए है नीचे। फेर ये कपड़ा धो लिया था मैंने, मशीन में ही सुखा लिया था। फेर इब धूप थोड़ी ठीक ठीक सी है तो अणने आड़े सुखा दूंगी, क्योंकि ज़्यादा धूप में सुखावां और बाई चांस भूल जावां ने तो कपड़ा कलर कलर सारो न्यू ख़राब हो जाए भाई, बहुत ज़्यादा ख़राब हो जाए हैं। तो मशीन में सुखा के थोड़ी सी देर सुबह सुबह की धूप में और थोड़ा सा ये बाहर सुखा द्यां और फिर उतार ले जावां तो सही है, बाकी भूल जावां तो बहुत वो हो जाए ही। तो इसलिए मशीन में ही सुखा के और थोड़ी सी देर धूप लगाया करूँ मैं तो, और फिर उतार लिया करूँ। और ज़्यादा ही धूप हो तो भी मैं तो नीचे ही सुखा दिया करूँ पंखो चला के, लेकिन कपड़ा ने धूप भी थोड़ी ज़रूरी होवे है, तो 2-4 दिन तक तो सुखाणा ही चाहिए बाहर ने। तो ये कपड़ा सुखा के भाई फिर कोई नहाई धोई करांगा, बाद में खाणो बनाऊंगा। तो भाई मैं नहा के आ गई थी, मुँह का करी थोड़ी लिपा पोती, तो लिपा पोती करके मुँह के फिर बाळक करें था भाई मम्मी रोटी बना दे जल्दबाजी। फिर मन्ने करया भाई दिया बाती, श्याम बाबा के भोग लगायो। तो मेरे व्लॉग में आज इतनो ही। जै व्लॉग पसंद आयो हो तो लाइक करियो, शेयर करियो और चैनल ने सब्सक्राइब जरूर करियो। और मिर्च की चटनी और दही के साथ रोटी खाणी हो तो आप भी आ जाओ भाई। राम राम सारा ने।